हमार कपड़वा का तार मुंह में खींची हो। खाली प्यार से पेट ना भरेला भोला। खाना खेबू आगे भोग ना खेबू खाना के नावे। अपन कपड़वा खींच ले लो, हमार कपड़वा का तार मुंह में खींची हो। आखिर कब तक भोला, कब तक हमने के ऐसे छुप छुपा के मिलत रह जाई? तू अपना घर है हमने के शादी के बाद कब करवा? सलोनी हम तोरा के कितना बार कहले बानी कि हमरो घर में कुछ हमार मजबूरी बाटे। अरे हमरा घर में एगो कुंवार बहन बिया जेकर हमरा बियाह करे के बा। जल्दी से कपड़ा धो आ घर में आ। सारा बर्तन अभी पड़ल बा, बर्तन धोए के बा ना तो तोहार चाम काट लेम, समझ नहीं आई तोरा? बस करा भोला, रोज रोज एक एक बात सुन सुन के हमार कान पक गइल बा। जब देखा माई बहन माई बहन, आखिर हमनियों के रिश्ता के कोनो वजूद बाकी ना। माई सब काम कर लेनी, बर्तन धो देनी, कपड़े धो देनी, बहुत तेज भूख लागल बा, तनी सा खा ली। खाना खेबू आगे भोग ना खेबू खाना के नावे। आगे क्या होगा देखने के लिए फॉलो करें